अर जेब में तो पैसे नहीं, ये अर वा न्यू कह थी, घर का सामान नहीं ल्याओ तो घर न मत बड़िए। ये इब सामान कड़े ते ल्याऊं, गोज में तो पैसे कोनी, पर पकड़ूं पा किसने? बस आज तो कोई फंस जा ना। ओ सुल्लड़ हौलदार, यो फंस गया था क्या? राम राम भाई, राम राम। ले भाई, करड़ी ताप। डट ले। अरे रुक, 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 रुक। अरे डट जा ना, डट। भाई बे, इसा है। तू देख ले मेरी हालत के हो रही है। 2 मिनट रुक जा। भाई, इसा है। अरे, मेरे पेट में गड़बड़ हो रही है। भाई, 2 मिनट मेरी भी सुन ले। पंडित जी धोरे गया था, 1100 रुपये और मांगे है वो। 1100 रुपये मन्ने लेके दे, शुभ कार्य रुक रहा है। अरे, मेरी तनख्वाह, अरे, तेरे 1100 रुपये के चक्कर मेरी तनख्वाह लिकड़ जाएगी। 1100 रुपये दे दे भाई, बस जरूरत सै। छेड़ू, तू भाई नहीं सै। भाई, और मैं कौन सूं? हौलदार। भाई, भाई, बस भाई, पंडित जी मेरे घर में बैठा है, उते 1100 रुपये देने हैं। इब क्या खातर है, जब दिए तो थे भाई? वे कम रह गए, वो हवन में, तो वो उनने देसी घी भी तो चाहिए ना, 2 किलो। कर, तू मन्ने बैठा दे उड़े। अरे मन्ने जान दे ना, आड़े हो जाएगा काम। भाई, 1100 रुपये तो दे के जाने पड़ेंगे, उससे पहले जाने नहीं दूं। भाई, मैं तनख्वाह दे दूंगा, तू जान दे मन्ने खाली। कोई बात ना, फिर फंसा कदे ना कदे, आज तो तू जा। राम राम। बस। सुल्लड़ हवलदार, आज इसके मजे लूंगा। करड़ियां पे पहुंच तक अच्छे थे। और इस पोजीशन में तो मजे और ज्यादा लूंगा। अरे हवलदार साहब, हवलदार साहब कहाँ जा रहे? अरे भाई, मान्या कर, बहुत जरूरी काम सै, मन्ने जान दे। अरे चला जाइए, दो रोटी खाई, फिर बात करांगे। अरे चला जाइए, फिर क्या हो गया, दो रोटी खा के जाइए। अरे तू मेरा भाई नहीं सै? अरे रोटी नहीं तो चाय पीता जा। अरे मेरे गड़बड़ हो रही सै, अरे गड़बड़ हो जाएगी। मन्ने तू इब जान दे भाई। अरे कहाँ जा, रुक तो, ऐसा क्या खा लिया तुमने? अरे ना ना, मन्ने कुछ ना चाहिए। अरे गड़बड़ नहीं होने अरे कुछ नहीं रुकने का, मन्ने जान दे। तू एक काम कर, सुन तो, तू लाल कच्छा पहन ले, उस तो गाड़ी भी रुक जा, तो यो भी रुक जाएगा। समझ बात को। मैं वादा करूँ सूं, अपने भाई धोरै आऊंगा। अरे नहीं, रुक तो सही। हाँ? वो बोतल भी किंड गई। अरे कोई बात नहीं, कोई बात नहीं, किंडगी और आ जाएगी। इब मैं आड़े करूँ। ओ, तेरी भाई के हाथ में तो कर देगा। और तेरी इसी तिसी, ऊं तो पेंडा छोड़ा ही ना। सारा गाम बावला हो रहा सै और मेरे पाछे लाग रहा सै। बैठाऊंगा ही ना। बड़ा खतरनाक था। हाँ? बस, बस। ओह, ओ हो हो हो, निकी, ओहो, सारे फेफड़े फड़फड़ा गए। इसकी बुआ के गुलगुली करूं, कोरोना की के? और सांस लेने में भी दिक्कत पा आ रही है, जी सा लिकड़ने पा हो रहा है। सुन रहा, और नाबालिग पा बुड्ढे, ये मेरी टांग सै, कोई इंडिया गेट कोन्या जित्ते तू लिकड़ गया। तेरी टांगां तले तै लिकड़ गया तो तेरा के घट गया? गाम में मैं किसे ने मुंह दिखाण लायक नहीं रहा। ईब तो डूब के मर के पाछा छूटेगा। अरे खचेड़ू, क्यों इतनी बात का बतंगड़ बना रहा था? तू मेरे ते क्यों डूबन ती बात करे सै? ना, भाई बावली बूझ, तू, तेरी वजह ते तो मरण की नौबत आई। तू तो होगा मेरी मौत का जिम्मेदार। ओ भाई, तू मन्ने जेल में भिजवाण की तैयारी में। नू कर, मरना कैंसिल कर दे। भाई, इसा है, अगर तू कहे तो मरना कैंसिल, पर जुर्माने के तेरे 500 रुपये देने पड़ेंगे। दे 500 रुपये। ओ भाई, कुछ तो शर्म कर ले। गाम में रह के गाम ने ठगे, तने तो नरक में भी जंगाना मल्ले। तू मन्नै बावली पूंछ समझै है के? मैं तो सुरग की फ्लाइट में बैठूंगा यार, तू मन्नै टरकाओ मत ना यार, तू मन्नै टरकाओ मत ना। फटाफट 500 रुपये दे। अरे भाई, कुछ तो डिस्काउंट दे दे। बेइज्जती भी मैं करवाऊं अर कंसेशन भी मैं दूं। तू न्यू कर, मन्नै 500 रुपये दे दे, ना तो मैं तेरे पै मानहानि का मुकदमा कर दूंगा। कोर्ट कचहरी के चक्कर काट काट के 2.5 फुट तै 1.5 फुट का रह जाएगा। वाह भाई खचेड़ू, मान गए तन्नै। सुबह सुबह 500 रुपए की बोहनी। ठग्गा बग्गी में तो तन्नै भाई नटवर लाल भी फेल कर दिया। सुबह सुबह बोहनी बन गई, मौज होगी। चल भी खचेड़ू। कटो, कटो। अरे जा, जा, झाड़ू को छोड़, यहाँ बैठ। उल्लू की पट्ठी, मेरा मतलब है कल्लो की कट्टो। मेरे दिमाग में एक प्लानिंग बननी है, सुन। सुना, के सुनावैगा? खीरे जैसी थूथ की हीरे की बात न करे, चुपचाप मेरी बात सुन ले। वो बेईमान खचेड़ू हर बार मुझे तंग कर रहा था। इब कै ऐसी फर्स्ट क्लास प्लानिंग बनाई है, अक खचेड़ू चारों खाने चित। इसी कौन सी प्लानिंग कर दी तन्नै? मन्नै बहुत बढ़िया प्लानिंग करी है। सरकारी शौचालय में हागते टेम इतनी खतरनाक प्लानिंग करी, तू कान उरे कू ला। इब नू बता, मेरी प्लानिंग कैसी लगी तुझे? कलवे, तेरी प्लानिंग तो एक कति बढ़िया है, पर वे दोनों खसम भी ना कति चालू हैं। ए री कट्टो। बात तो तेरी ठीक है, पर तेरी यो क्या आ गया? सै के घरां, आजा। आए, या झाड़ू रास्ते में पड़ी, इन्नै ठा कै तो परां गेर सकै सै। तू गेर दे साइड में, बुड्ढी हो रही। मैं तै गेर दूंगी। कामचोर किते की। आए, यो क्यूकर कुर्राण लाग रह्या सै? इस पै के बिजली पड़गी? क्यूकर जोर जोर तै रुक्के मारण लाग रह्या सै? लाग्गै इसका बाळक होण का दर्द उठ रह्या सै। ए चाची, तू भी कुछ हो कह दे है। आदमी हो कै भी भला बाळक होते होंगे के? यो तो बेचारा दो दिन तै परेशान हो रह्या। फ्रेश होंदे ना भी बेचारे का खून टपक्या हुआ है। हाय राम, लाग्गै मन्नै इसकै खूनी बवासीर तो ना होगी? मन्नै तो बेरा नी, पर तू बता, तू के लेण आई? टिंडे लेण आई के? ए, मैं तै नू कहण आई थी, वो हमारा पड़ोसी नी सै, उसके छोरे का जसोटण सै, अर गीतां का बुलावा देण आई थी, आ जाइए। ए री चाची, मेरा लोग तो बीमार पड़ा, इन्नै नू छोड़ के मैं गीतां में कुकर आऊं, कुकर मैं डांस करूं अर कुकर मैं डिस्को करूं। ए, मेरा काम था नोता देण का, अर वो दिया मन्नै दे। इब तू आवै तेरी मर्जी, अर ना आवै तेरी मर्जी, मैं तै या चाली। गई कट्टो। इब हमारी आगे की प्लानिंग या चुगलखोर पूरी करेगी। इब मुझे किसी के घर जाने की जरूरत नहीं। सही कह रहे हो। सही कहूँ मेरी बात। सुणै है के? हाँ? मैं एक बार खेत में जा के आऊँ हूँ। खेत में के कल्टीवेटर चलाओगी? के करेगी खेत में? मैं एक बार खेत में जोत ला आऊँ। अर सुण, ध्यान राखिए, कदे फोन में बड़्या रह अर घर में कुत्ते हांड जा अर सब क्यां नै चाट जा। ना, म्हारे घर में कुत्ते नै बड़ के मरणा है ये, अर तन्नै खेत में जाण की कति जरूरत कोन्या। खामखा देवता नै मनाण लाग रही। तेरा देवता खचेड़ू बैठ्या, देख, जितना भी इसमें सौदा पा ले रही सै, मेरे पर चढ़ा दे, सारे देवता मिल जाएंगे तन्नै एकदम। सारी हाण मेरी गेला उल्टा सीधा मत बतलाया कर, मेरा दिमाग खराब हो जा है, अर जाण दे मन्नै। सुण ले, आंधी की तरह पा जाइए, तूफान की तरह आइए, कदे उड़े बस जा। आए लाजो, तू कड़े चाली थाळ नै सजा के? हे, मैं तै खेत में जोत लाण जा सूं। एक बात बता, के मैं खबर ल्याई सै, अक याड़ै कुछ मांगण आई सै? ए, मैं किमे मांगण कोनी आई, वो म्हारा पड़ोसी नी सै पप्पू, ऊ के छोरे का छुचक आवै सै, अर मैं तै गीतां का बुलावा देण आई थी, नू करिए आ जाइए। हाँ ठीक सै, आ जाऊंगी मैं। हाँ, ना, अरे गाम की चाची, ये इस पूरे गाम में एक भी लता मंगेशकर कोन्या। खामखा का गळा पाड़ण आळी है सारी की सारी। तू तो रागणी ना, अर तू तो रागणियां पर बंद करे ना, म्हारे बरगे भी देखण आ जा। तू चुपचाप बैठा रह, हमने ना सुणनी तेरी रागणी रूगणी। आए, अरे एक बात तो मैं बताणा ही भूल गई। तावळी सी पा बता, ना तो मेरे पा पेट में न्यूए मरोड़े से मारे जांगे। अर थमने बेरा है, हैं? उस कलवे कै ना खूनी बवासीर हो री सै, अर बिचारा कती ए तै निचुड़ गया, अर मन्ने लागे है बिचारा बच्चे कोन्या। अरी, तने कलवे की बीमारी का क्यूकर बेरा पाट्या? ए, गीता का बुलावा उनकै भी तो देण जा रही थी मैं, अर बिचारा दर्द में कती तड़पै था। लाजो, मन्ने किमे मामला सीरियस लागे है। तू न्यू कर, देवता ने पूजण पाछे चली जिए अर मैं इतने कलवे का बेरा लियाऊं। ए, कलवे की तो शक्ल ए भुंडी सै, बेशक बावली बुच्चा की तरियां गाल मांडता हो, पर दिल का तो अच्छा सै, मर जागा बेचारा। ए, तू ठीक कहवै सै बेबे, या खूनी बवासीर है ना, बहुत भुंडी होवै सै, अर आदमी का बचणा बहुत मुश्किल होवै सै कती। हाँ। बेरा ना उस चाची ने खचेड़ू के घर बताई ना बताई थारे बीमार होण की खबर। अरे रहण दे, वा एफएम है, एफएम मिर्ची। अब तक तो उनने पूरे गांव में मुनद्दी ढिंडोरा पीट दिया होगा, है ना? अरे कलवा भाई सै के? है क्या? हवा कर। कलवा भाई, क्या हो गया भाई? भाई, मन्ने पा सुण्या है तेरी तबीयत पा घणी खराब सै। तेरै खूनी बवासीर होगी थी के? ओ भाई खचेड़ू, मेरे पेट में हर टेम हलवा सा पकता रहे। अर जिब भी मैं इस हलवे को काढ़ने को बैठूं, जोर लगाऊं, खून की बरसात होवे। भाई, किमे दवा दारू ली? हाँ भाई, दारू तो मन्ने बीमार होने ते पहले ली थी, अर दवा बीमार होने के बाद, पर कोई फर्क नहीं पड़ा। ए, कटो। खचेड़ू साहब, थारी नॉलेज में कोई बढ़िया सा डॉक्टर है के, इसकी गिट्ठी में गुट्ठा देण खातर? मेरा मतलब, इसका इलाज करण खातर। भाई, इसा है कि तेरा इलाज मन्ने करवाणा पड़ेगा। अर मेरी निगाह में एक हकीम सै भाई, उसकी दो ए तीन खुराक का तै तेरा यो हलवा सा पकणा बंद हो जाएगा। अबे उल्लू के पट्ठे, हैं? तेरे दिमाग का बल्ब फ्यूज हो रहा या तेरे दिमाग में अंडे दे रखे उल्लू ने? अरे अगर मैं ठीक होता तो मैं चला ना जाता के हकीम कै? मेरे पे चला फिरा नहीं जा रहा, तुझे कितनी बार बताऊं? खचेड़ू भाई साहब, तम न्यू करो, उस हकीम धोरै चले जाओ अर खचेड़ू का हाल बता के दवाई लियाओ। हाँ, यो तो मैं पा कर दूंगा, पर 500 रुपये लागेंगे। 500? क्योंकि दोस्ती बा पक्की अर खर्चा अपणा अपणा। अरे, दे दे इसे 500 रुपये बैंक में तै काढ़ के। ला। अरे दे, देखेगी क्या उसे? भाई। पर एक काम करिए खचेड़ू, मेरे दोस्त, मेरे मित्र, मेरे सखा, मेरे लंगोटिया यार, कमीशन ना खाइए। ना भाई, इसा है, मैं भगत आदमी हूँ अर किसे का हराम का माल मेरे पचता नहीं। अर यार, 500 रुपया में के बैंगन कमीशन बनेगा? मखा बंडल माचिस खरीदण जोगी तो कमीशन काढ लोगे थम। राम, राम, राम। राम, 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 राम। कट्टो, तू किसी ओछी बात करे सै। करे है अर मन्ने तो तू जाणे है। मेरे बरगा भला आदमी गाम तो छोड़ गुआंढ में भी ढूंढे नहीं पाओगा। अच्छा, इब मैं दवाई लेण जाऊं। मखा खचेड़ू भाई साहब, दवाई जो सबतै सस्ती हो ना, वही लेके आइयो थम। ठीक है। गया हकला करे। हाँ? एक बात बताऊं, मुर्गा फंस गया दिखे। एक बार यो मेरी दवाई लियावे, उसके बाद मैं इसकी ऐसी तैसी कर दूंगा। नहीं मुझे कलवा थोड़े ही कहवे, हैं? या तो मैं दवाई तै पहली आया, पर जो पैसे दिए थे वे तो हकीम ने ले लिए। ये अर थोड़ी ही और दिहाड़ी बणे तो बात बणे। चलो, चलो, आज का चूना कलवा के नाम। उरे तेरी कट्टो, जल्दी आ। अरे भाई, कलवे पै सै, अक लिकड़ लिया? अच्छा। इबी तो सांस ही चल रहे। भाई कलवे, ये दो पुड़िया तेरी खातर मैं दवाई की ल्याया हूँ। अर इतने गजब की दवाई सै, या लेवती ए अर बवासीर न्यू गायब हो जाएगी जणु गधे के सर तै सींग। कट्टो, पाणी ल्या। भाईया, दवाई ले। एक फांकी बस सुबह अर एक फांकी सांझ नै अर एक फांकी तै इब ले ले। ठा दे मुझे। ठीक है, ले लूंगा। अरे, यो क्या खुआ दिया तन्ने? इसमें तो मरे हुए मेंढक जैसी बदबू आ रही है। भाई, इतनी गजब की दवाई सै कि 2 मिनट में 50% आराम। ठीक है। किमे आराम होया? आई, मेरे पेट में दर्द हो रहा है। भाई साहब, यो के खुआ दिया तमने मेरे कलवे तै? इसकी तो हालत घणी खराब होगी। खचेड़ू के बच्चे, तन्ने मेरा मरवाने का काम कर दिया। ए मेरी कट्टो, एक काम करिए, अगर मैं मर गया ना, दूसरा ब्याह कतई मत कर लिए। कलवे, तेरा फॉर्मूला तो काम कर गया। अरे, अभी तो बहुत मजा आने वाला। आगे आगे देख, होता है क्या। कि या एक पुड़िया पा सुबह अर एक पुड़िया सांझ नै। भाई, गेर फंस गए। हाय मेरा कलवा। कट्टो, इब आगे की प्लानिंग मेरी या चुगल फोर कुल कुल। तू के लेण आई, तू डोक के लेण आई, दाल। ज्यादा हो गया। नहीं, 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 उसको इतनी, बस, ओके, कट it. हाँ, ये। अरे चाची। के बताऊं सुल्लड़ भाई साहब, भाई साहब तो बहुत दुखी।